जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, शहर में जब क्लब संचालित होथे तो ओकर जो अधिकतम समय सीमा हे वो 11, 11:30 बजे तक रहिथे। लेकिन ऐसे एक रायपुर में कई क्लब हे जेमन ह रात के 12, 1, 2, 3, 3:30, 4 बजे तक भी चलत हे, लेकिन ओमे पुलिस कार्रवाई नहीं करे। ऐसे ही एक मामला सामने आए हे जेमा जो तेलीबांधा से आगे जो एक हाइपर क्लब के नाम से जो संचालित हे, जेकर एंट्री फीस ही एक सिंगल के 5000 रुपये हे, कपल में ज़्यादा हे, तो उहाँ वो जो संचालित होथे, वह रात के 3 बजे तक, 3:30 बजे तक संचालित होथे, जेकर कारण से आसपास के जो गांव हे, जैसे कि वहाँ पे जो नियरेस्ट गांव हे, वह फुंडर, वहाँ पे लोगन मन ला एकर कारण से बहुत डिस्टर्बेंस होथे। तो ओकर विरोध में कुछ 10 से 15, 20 लोगन मन ह, गांव के मन ह गिन अपील करे बर कि वहाँ पे ओला समय सीमा सीमित होना चाहिए, वो लिमिट में वो चलना चाहिए। त यहाँ पे पुलिस के का काम बनथे, ओकर मन के का जवाबदारी बनथे कि वो ह समय सीमा में वो क्लब ला बंद कराए। नॉर्मल ठेला मन तो बंद हो जाथे, बाहर में, शहर में जितना भी से ठेला मन हे, दुकान हे, वो मन तो 11-12 बजे तक पूरा बंद हो जाथे। क्लब काबर चालू रहिथे? पुलिस वाला मन ला अइसन बंद करवाए के जगह पे पुलिस वाला मन ह, गांव वाला मन विरोध करे बर गे रहिन हे, ओ मन ला मारपीट करिस। वो क्लब वाला मन नहीं, पुलिस वाला मन ही मारपीट करिस। तो एकर से रिलेटेड जो भाई मन हे, गांव वाला मन हे, वो भाई से मन बात करथन, ओकर मन के का कहना हे, बतावा भैया। छत्तीसगढ़, मैं टिकेश्वर निषाद, पुढ़र के रहवैया हरव। लगातार वो हाइपर क्लब में नंगा नाच चलत रहिस हे, तेकर विरोध गांव वाला मिल के करत रहेन। अउ 2-3 दिन बंद करा हन, एक सही समय में बंद करा हन। ओकर बाद होथे कि जब नेक्स्ट दिन 4 तारीख के बंद करायल जाथन, तो बकायदा हम जात रहेन तो पुलिस वाला ला इन्फॉर्म करके जावन, लेकिन वहू दिन इन्फॉर्म करे हन, ओकर बावजूद भी हम बंद करायल गए हन। मात्र ओकर पार्किंग में, हाइपर क्लब के बाहर के पार्किंग में खड़े रहेन, अउ दो गाड़ी पुलिस वाला मन आथे, अउ साथ में वो तेलीबांधा के एसआई हरे वन स्टार संतोष यादव जी, वो बिना बात करे गांव वाला मन ला मारे के, डंडा झाफड़ वाफड़ में मारे के चालू कर देथे बिना पूछे। अगर गांव वाला वइसने गंदा चीज के विरोध करत हे, तो गांव वाला मन ला मारे के का जरूरत? उतना बड़े हाइपर क्लब हरे, वहाँ के मालिक ला मारना चाहिए, नंगा नाच नचवात तेला। अउ पुलिस ह रक्षक हरे जनता के, लेकिन भक्षक बने हे, अइसे लगथे। ये चीज ला देखत हव त अगर अइसने होते रही तो मैं भी छत्तीसगढ़िया युवा क्रांति सेना के जिला अध्यक्ष हरव, जोरदार कार्रवाई करबो। अउ संगे संग पूरा गांव वाला धर के कलेक्टर में ज्ञापन सौंपबो, कलेक्टर घेराव करबो, हाइपर क्लब बंद होना चाहिए। अउ आसपास इतना क्लब बार हे कि वहाँ लगातार कुछ न कुछ घटना होथे। हाल ही के घटना हरे कि वहाँ स्नाइपर के गोली मिले रहिस हे, स्नाइपर गन के गोली भी मिले गे हवय। त अब पहली तो नहीं होत रहिस हे ये सब चीज। फुंडहर गांव एक शांत एरिया हरे, खुशहाल रहिथे वहाँ के फुंडहर गांव के निवासी मन ह। लेकिन जब से हाइपर क्लब, वो बहुत सारा क्लब मन खुल गए हैं, तब से वहाँ गुंडागर्दी, आए दिन चाकूबाजी, मारपीट, लूटपाट होते रहिथे। तेकर विरोध करत हन, त पुलिसे वाला मन हम गांव वाला मन ला मारे के चालू करत हे। तब मैं सोशल मीडिया के माध्यम से पूछना चाहत हूँ वहाँ के तेलीबांधा एसआई संतोष यादव जी ला कि वहाँ के क्लब से आप ला कतना मिलथे, जो कि हम विरोध करत हन, त हमला मारे ला हो। ओकर से ज्यादा हम देबो, अब बोला मारव आप। हाइपर क्लब जो गंदा अश्लील नंगा नाच नचावत हे, तेला मारव। जोहार छत्तीसगढ़, नहीं तो उग्र आंदोलन करे जाही हाइपर क्लब बर।